श्री गुरुभ्यो नमः। परमगुरुभ्यो नमः। भगवत्पादाचार्य श्रीमदानंदतीर्थ गुरुभ्यो नमः। अथ श्री सत्यात्मतीर्थ विरचिता श्री विष्णुपाद स्तुतिः। यदीयमाश्रितं पदं समस्त पापनाशकं स विष्णुरात्मसत्पदे स्वभक्तिमाशु मे दिशेत्। यदीशमाश्रितं पदं समस्त विघ्ननाशकं स विष्णुरात्मसत्पदे स्वभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्त दुःखनाशकं स विष्णुरात्मसत्पदे स्वभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्त पुण्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे स्वभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्त सौख्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे स्वभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्त भाग्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे स्वभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्त शास्त्रबोधकं स विष्णुरात्मसत्पदे स्वभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तकार्यसिद्धिदं स विष्णुरात्मसत्पदे स्वभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदेवतोषकं स विष्णुरात्मसत्पदे स्वभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसिद्धिमुक्तिदं स विष्णुरात्मसत्पदे स्वभक्तिमाशु मे दिशेत्। यति हि सत्यात्म पदभाक् अभवद्विष्णुपादभाक् तदक्तपदभाक्यस्तु स भवे विष्णुपादभाक्। इति श्री सत्यात्मतीर्थ विरचिता श्री विष्णुपादस्तुतिः। श्रीकृष्णार्पणमस्तु।